कोरोना सबके परेशान कैले बे भैया। पूरा दुनिया में अपन आतंक मचा के रखल बाटे। यही पर एगो हमार रचना बाटे। इ रचना के आप लोग सुनी, यदि अच्छा लगी तो एकरा के शेयर करब, कमेंट करब और लाइक करब। अरे कोरोनावा बहुते नाच नचावे, कोरोनावा बहुते नाच नचावे। नेतन के कहला अरे सूते जागे, चुनावी से दूरी बनावे। कोरोनावा बहुते नाच नचावे, कोरोनावा बहुते नाच नचावे। आवे के बेरिया केहू न जनलस, फिर भी हो बजलस बधाई बधाई। फिर भी हो बजलस बधाई। केहू थारी पीटलस, केहू गगरिया, केहू परात बजाई बजाई। केहू परात बजाई। जाए के बेरिया समय पताना, सबका के बड़ा डहकावे। कोरोनावा बहुते नाच नचावे। कुंभ मेला के स्नान न जाला, न जाला दरगाह भीड़वारी भीड़वारी। जाला दरगाह न भीड़वारी। हाड़ बरकावे चुनावी रैली से, मंदिर मस्जिद चर्च दुआरी दुआरी। मंदिर मस्जिद चर्च दुआरी। स्कूलियन से बैर साधेला, छात्रन के डेरुआवे। कोरोनावा बहुते नाच नचावे, कोरोनावा बहुते नाच नचावे। बर के लसूर छा प्रहरीन से, नेता परेता अधिकारी अधिकारी। नेता परेता अधिकारी। सरकारी मीटिंग ना जाला, गल्ला के जाला ना दुआरी दुआरी। गल्ला के ना जाला दुआरी। खारी रखे प्राइवेट शिक्षकन से, उनका के बड़ा डहकावे। कोरोनावा बहुते नाच नचावे, कोरोनावा बहुते नाच नचावे। चैनल के सब्सक्राइब करके बेल आइकन दबा ले, तो नया गीत, नया गजल और यही तरह कुछ नया मिलत रहे। प्रणाम। जय भोजपुरी, जय भोजपुरी समाज।